श्री राधे, सभी बड़े भाव से गाएं, जय हो। मेरे लिए तो क्या भगवन तेरा नाम भी मुश्किल हो गया। श्याम सुंदर, श्याम सुंदर तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया। नरसी भगत की मुंडी तारी, गिन गिन रखमा तारिया। नरसी भगत की मुंडी तारी, गिन गिन रखमा तारिया। मेरे लिए, मेरे लिए तो क्या भगवन तेरा खाली खजाना हो गया। मेरे लिए, मेरे लिए तो क्या भगवन तेरा खाली खजाना हो गया। हरे श्री राम। श्याम सुंदर, श्याम सुंदर तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया, मेरा दिल तो दीवाना हो गया, मेरा दिल तो दीवाना हो गया। श्री बांके बिहारी लाल की जय। ना रोल श्यामा मैं रुल गईया, तेरे नाल प्यार पाके भुल गईया। ना रोल श्यामा मैं रुल गईया, तेरे नाल प्यार पाके भुल गईया। रोल श्यामा मैं रुल गईया, तेरे नाल प्यार पाके भुल गईया। हरि बोल श्री राधे। दसो सखियो मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। दसो सखियो मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। श्री राधे। प्यार पाया सी बिरनी माई ने, प्यार पाया सी बिरनी चारी ने, ओनू पैरां बिचों दर्श दिखाया सी, ओनू पैरां बिचों दर्श दिखाया सी। दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। श्री राधे। हरि बोल। प्यार पाया सी द्रौपदी नारी ने, प्यार पाया सी द्रौपदी नारी ने, भर सभा विच लाज बचाई सी, भर सभा विच लाज बचाई सी। ओ दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। दसो सखियो, मैं केड़ा रुलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। श्री राधे। हरि बोल। खाटू श्यामा मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। खाटू श्यामा मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। मेरे सांवरिया जोगन बन गई तेरी, हाँ सांवरिया जोगन बन गई तेरी, मेरे सांवरिया जोगन बन गई तेरी, सांवरिया जोगन बन गई तेरी, जोगन बन गई तेरी सांवरिया, जोगन बन गई तेरी, जोगन बन गई तेरी सांवरिया, रोगन बन गई तेरी, सांवरिया, जोगन बन गई तेरी, सांवरिया, श्री राधे, हरि बोल। जय हो। मुरली आपको श्याम धराके, मिट्ठे मिट्ठे बेरां दा भोग लगाके, मुरली आपको श्याम धराके, मिट्ठे मिट्ठे बेरां दा भोग लगाके, मैं दीवानी हो गई, मैं दीवानी हो गई। हाँ सांवरिया, जोगन बने मैं तेरी, मेरे सांवरिया, जोगन बने मैं तेरी। जोगन बन गई तेरी सांवरिया, जोगन बन गई तेरी, जोगन बन गई तेरी सांवरिया, जोगन बन गई तेरी। सांवरिया, जोगन बन गई तेरी, सांवरिया, जोगन बन गई तेरी। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तन तड़फे मन बेचैन है, कठिन बीते रैन। पल भर प्रीतम ना दिखे, निकले तन से प्राण, निकले तन से प्राण। लोकां दे सहारे लखां होणगे, मेरा ते सहारा इक तूं। सारे बोले भगवान से, हे गोविंद, हे सतगुरु, सब लोगों का सहारा कोई कोई है, लेकिन साढ़ा सहारा तुम हो। लोकां दे सहारे लखां होणगे, मेरा ते सहारा इक तूं। लोकां दे दुआरे लखां होणगे, मेरा ते दुआरा इक तूं। साढ़ा द्वारका है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। लोकां दे दुआरे लखां होणगे, मेरा ते दुआरा इक तूं। लोकां दे सहारे लखां होणगे, मेरा ते सहारा इक तूं। ॐ मङ्गलं ओंकार मङ्गलं, गुरु मङ्गलं गुरुकार मङ्गलं। ॐ मङ्गलं ओंकार मङ्गलं, गुरु मङ्गलं गुरुकार मङ्गलं। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुसाक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलं ओंकार मङ्गलं, गुरु मङ्गलं गुरुकार मङ्गलं। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू बेकल। दे, मैनू देख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब तेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैण दे। रब तेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैण दे। गुरां नूं महिमा गाई न जावे, गुरां नूं, गुरां नूं महिमा गाई न जावे। त्रिलोकी फेल जावे। रब दा जोत स्वरूप मैनू देख लैण दे। रब दा जोत स्वरूप मैनू देख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया, उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। लाल वाली लाली तेरे अंदर चढ़ी ऐ, लाल वाली लाली तेरे अंदर चढ़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी ऐ, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर अंदर वाला शीशा जब साफ होएगा, अंदर वाला शीशा जब साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। बुरा नहीं जगाया मूरख, फिर सो गया। बुरा नहीं जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल श्री राधे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे, 10वें दरवाजे होणगे, 10वें दरवाजे वाले होणगे। बुरा ने जगाया मूरख फिर सो गया, बुरा ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, जयकारा माँ शेरावाली दा, बोलो सच्चे दरबार की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे हारां वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे सतगुरु आके बैठ गए, मैं केड़े बहाने आवां। मेरे हत्थ विच दुधदी टोलनी, मैं दुर्जन बन के आवां। टोलनी, मैं दुर्जन बन के आवां। मेरे हत्थ विच दुधदी टोलनी, मैं दुर्जन बन के आवां। हत्थ विच दुधदी टोलनी, मैं दुर्जन बन के आवां। दुध पी लो मेरे तेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। तुम ही हो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे हत्थ विच लंगर टोकरी, मैं भोग लवावन आवां। लंगर टोकरी, मैं भोग लवावन आवां। मेरे हत्थ विच लंगर टोकरी, मैं भोग लगावन आवां। मेरे हत्थ विच लंगर टोकरी, मैं भोग लगावन आवां। भोग ला लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। भोग ला लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे हत्थ विच फुल्लां वाली टोकरी, मैं हार पवावन आवां। फुल्लां वाली टोकरी, मैं हार पवावन आवां। मेरे हत्थ विच फुल्लां वाली टोकरी, मैं हार पवावन आवां। मेरे हत्थ विच फुल्लां वाली टोकरी, मैं हार पवावन आवां। हार पा लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। हार पा लो मेरे शहंशाह, तेरा रज रज दर्शन पावां। मेरे सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मेरे आले वाले बैठकी में केह्ड़े बहाने आवां। सभी बड़े हाथ से ताली से सेवा करें। मेरे सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। सतगुरुआ की बैठकी में केह्ड़े बहाने आवां। मैं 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 केह्ड़े बहाने आवां। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। ओम, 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 ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्रह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंत पारेभ्यो शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। उमा महेश भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर में आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर में आ जाना। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद हित सूना धरती पर, तेरी चौक सजाऊं मैं कैसे? मेरा खुद हित सूना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद हित सूना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद हित सूना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाता। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाता। वो रूखा सूखा यहाँ मैं माँ उसका भोग लगा जाता। कभी फुर्सत हो तो जगदम्बे बिरजन के घर भी आ जाता। ना शक्कर चढ़ा सका सोने का, ना चंद्र घर में तार उजड़े। ना शक्कर चढ़ा सका सोने का, ना चुंदर घर में तार उजड़े। ना पेड़े पर थी मेवा माँ, सुनता मैं जिन छाए खड़े। ना पेड़े पर थी मेवा माँ, उस शरदा सुनैन छाए खड़ी। जिस सदा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जिस सदा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया मैं माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे बिरजन के घर भी आ जाना। खाली बनाया, मैं तकदीर कमाया हो। हे पापी संभाल भिखारी को, आकर तेरी आंख का तारा हूँ। हे पापी संभाल भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष हूँ तो निर्दोष हूँ माँ, मेरे दोषों को भुला जाना। मैं दोष हूँ तो निर्दोष हूँ माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूठा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे मेरे दर पे भी आ जाना। जिस घर के दिए मैं थे नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए मैं थे नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का लंगर ला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का लंगर ला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे मेरे दर के पर भी आ जाना। जोर से बोलो जय माता दी। सारे बोलो जय माता दी। सारे बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। शेर सवारी जय माता दी। जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। जोतां वाली जय माता दी। लाखां वाली जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। ज्वाला देवी जय माता दी। ममता देवी जय माता दी। मंगला देवी जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। गंगा देवी जय माता दी। यमुना देवी जय माता दी। ममता देवी जय माता दी। चंडी देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। लगे प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। जोतां वाली जय माता दी। लाखां वाली जय माता दी। शेर सवारी जय माता दी। प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। सारे बोलो जय माता दी। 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 तो अज्ज ब्याह दा सत्संग ऐ, खुशी दा सत्संग ऐ। और सब तो पैह्ले असें उस मां जगदम्बा शेर सवारी अष्टभुज देवी गी असें याद कीता ऐ। हे मां, तेरी जोत जगा दी ऐ, ते जित्थै तेरी जोत जगदी ऐ, उस घरा विच बरकत कर, कृपा कर और आशीर्वाद दे उस बच्चे गी, परिवार गी। एह् संसार सब तेरा गै बच्चे। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां, हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। हो गइयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम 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 मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। मोहन मेरे, कहाँ छुप गए हो? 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 इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। हमको जीना सुहाता नहीं। नहीं है, जो दीन सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है, कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है, मुझको जीना सुहाता नहीं है। रटूं सदा तेरा नाम, मेरा जिंदगी लगा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगता। जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगता। जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगता। दिल नहीं लगता, मन नहीं लगता। दिल नहीं लगता, मन नहीं लगता। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगता। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगता। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगता। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगता। फिर मिलिया मैं कल्लम कुल्ली। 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 लोकी मैनूं कहंदे झल्ली। लोकी मैनूं कहंदे झल्ली। लोकी मैनूं कहंदे झल्ली। लोकी मैनूं कहंदे झल्ली। हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगता। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगता। दिल नहीं लगता, मन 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 नहीं लगता। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगता। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगता। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल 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 राधे, राधे राधे गोविंद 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 राधे, गोविंद राधे गोपाल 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 राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे। बोलो श्री वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान जी से प्रार्थना करना कि हे प्रभु, मेरा बाकी जेह्ड़ा जीवन बचेआ ऐ, तो तेरे नाम संकीर्तन दे विच व्यतीत हो। बड़ा ज्यादा जीवन हे प्रभु मैं व्यर्थ गुआया, व्यर्थ। बड़ा ज्यादा जीवन मेरा व्यर्थ लंघी, जेह्ड़ा कुसा गिनती दे विच नहीं। थोड़ा आवाज गी साफ करो। जेह्ड़ा बाकी जीवन बचेआ है कृष्ण, हे राधे गोविंद, तेरे नाम संकीर्तन दे विच व्यतीत हो। हे गोविंद, जिन्ने धड़ी तेरा कोई नाम नहीं जपदा, उसदे अंदर विकार सड़दे हैं, उसदे अंदर विकार खत्म नहीं होते। और जेह्ड़ा जीवन बचेआ है, वो विकार रहित होइयै तेरे नाम कीर्तन दे विच मेरा व्यतीत हो, बाकी कुछ नहीं। तो मैं सना दा हा, कि इक भगत दा जीवन, भगवान ने कहा है, संत तो मेरे प्राण हैं, पर भक्त मेरे भगवान हैं। भक्त जेह्ड़े भगवान दा मुकुट होंदे। एक भगत भगवान को कहते हैं, हे गोविंद, हे श्याम सुंदर, तेरे बिना श्याम मेरा दिल नहीं लगदा। बस जिस दिन इंसान दा एह् जीवन बनी, रियल जीवन बनी, स्पष्ट जीवन बनी। अज्ज अस सिर्फ गा दे आं, और जो गा दे आं, ओह् खरे साढ़ा जीवन नहीं है। जो गाचे, हे गोविंद, इन्ना गै गाचे, जिन्नी साढ़ी तेरे कन्नै लगन। अगर तेरी लगन कोलों बाहर अस गाने आं, ओह् भी गोविंद इक कपट बनी, ओह् भी इक कपट बनी। तो तुसें आखे दा ऐ, "मोहे कपट छल छिदर ना।" कि ना मिगी कपट शैल लगदा, ना मिगी छल शैल लगदा, ना कि मिगी कुसा दे सुराख दिक्खने आह्ला शैल लगदा। पर जीव दा इक सुभाऽ बनी गेदा। इस कलयुग विच उसी कुसा दे सुराख निक्के जे बड़े बड़े बड्डे लग्गन लगी पौंदे। अपना बड़ा बड्डा भी उसी नहीं दिखाई दिंदा। एह् इंसान दे दुख दा कारण ऐ। सुना दे ओ? साढ़ा सारें दे दुख दा कारण की अपनी बड़ी बड्डी गलती असेंगी बिल्कुल नहीं लगदी। दूए दी निक्की जेही गलती असेंगी बड़ी बड्डी दिखाई दिंदी। एह् साढ़ा सारें दा दुख दा कारण। इसलेई अस दुखी होंदे। पर बगैर संतों के कुसा दा भी जीवन प्रभु दे अर्पण नहीं। दस्सो जे कुसा दा होया। जे धुंधुकारी प्रेता दा कल्याण होया ते संतें दे द्वारा। गोकर्ण जैसे शुद्ध संत मिले, अच्छे संत। जे राजे परीक्षित दा कल्याण होया, सुखदेव जैसे महात्मा, महात्मा दे बगैरा इस आत्मा दा कदे कल्याण नहीं। और सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर गोविंद की कृपा हो, जिस पर राम की कृपा हो। बिन सतसंग बबेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई। हे प्रभु, मुझे ऐसे भक्तों का संग देना, ऐसे संतों का संग देना जो कपट रहित है। जो शुद्ध, जिनके हृदय शुद्ध, ऐसे लोकें दा संग गै सानू शुद्ध बनाई सकदा है। ऐसे लोकें दा संग गै सानू पवित्र करी सकदा है। केह् गल्ल कि जीव जेह्ड़ा ना, एह् न्हेरे विच टक्करां मारदा। न्हेरे बिच कोई रस्सी लब्भे ते बंदे गी सप्प नजर आंदा। पर मेरा जीवन ऐसा बना, मेरे हर श्वास दे विच गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद। मेरी हर नस दे विच, मेरे हर श्वास दे विच, जब तक ये नाम नहीं जाग, तब तक अंदरा कंप नहीं जाई सकदा। जद कपट तुगी शैल गै नहीं लगदा, ते मिगी निष्कपट कर। क्योंकि मेरा समां बीतदा जा दा ऐ, मेरा समां बर्बाद होंदा जा दा ऐ। इक इक क्षण मेरे लेई बड़ा कीमती ऐ, इक इक घड़ी मेरे लेई बड़ी कीमती ऐ। और हर घड़ी च मैं ठगेआ जा रहा। कैंह्? कपट करने, छल करने। पर धन्य हैं वो संत, जिन संतों के हृदय शुद्ध, पवित्र, जिनें संतें दा सिमरन भगवान करदे। भगवान। उ'नें संतें बिच सेल लाई, तुकाराम। लेकिन अस ते अपने आप कन्नै गै ठग्गियां करा दे आं महाराज। जां ते सानू प्योर सत्संग नहीं मिला, जां सानू अच्छे लोकें दा संग नहीं मिला, तां करियै देर होआ। सेन नाई इक भगवान दे भगत। कोई अमीर नहीं, गरीब। राजे दे दरबार च नौकरी करदे हे, 12 आने तनखाह लैंदे। राजे गी मालिश करनी, जामत करनी, उस तनखाह कन्नै अपना ते परिवार पालदे हे। साधु सेवा नहीं, संत सेवा। संतें कन्नै प्रीति बनी। संतें कन्नै प्रेम बड़ा। ते संतें कन्नै प्रेम जिसले बंदे दा होंदा, फिर गै बंदा साफ होंदा। संत गै भांडे गी साफ करदे। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी ले जायो राम, सानू भी ले जायो नाल श्यामा। हुण कौन ऐ? जे भगवान आइयै जाए ते क्या अस त्यार आं ओह्दे कन्नै जाने? अस त्यार गै नहीं। तुकाराम सत्संग विच बैठे दे उस गोविंद दा कीर्तन करा दे, भगवान आइयै लैन। भगवान विमान लेइयै लैन आए। तुकाराम ने आखेआ, "बड़ा चिर होई गेआ इ'नें लोकें गी मेरा सत्संग सुनदे, चलो इ'नेंगी बी लेई जन्ना भगवान दे घर।" शंख बजदे जा दे, कंडोल बजदे जा दे, विमान जा दा, कीर्तन होंदा भगवान दा। इ'नेंगी बी लेई जन्ना। तुकाराम ने आखेआ, "भई भगवान आए दे न लैन, जिन जिन जाना हत्थ खड़े करो, कुसै गी समझ नहीं आवे।" लोक आखन, "इ'यां टाप टाप नहीं मारिया।" त्यारी कुसै दी नहीं। जिसलै कोई भी नहीं जाने गी त्यार होया, ते उस्सै समें तुकाराम भगवान दे घर चली गे, रेही गे, रोंदे होए। भजन होंदा नहीं साढ़े कोल। भजन च मजा ऐ, पर भजन होंदा नहीं। जिन्ना साढ़ा मन व्यर्थ गल्लां करने दे विच मजा आंदा ऐ, ओकड़ा मजा कदे भजन आह्ले पासै होई गेआ ते बंदे दा जीवन सफल होई गेआ। जिन्ना मजा असेंगी व्यर्थ कम्में च आंदा ऐ, इन्ना मजा सत्संग सुनने दा आन लगी पेआ ते जीवन कल्याण। सत्संग च साढ़े कोलों 1 घंटा नहीं बठोंदा, व्यर्थ सारी रात रौह्गी, कोई परवाह नहीं। सेन नाई दे घर रोज संत आंदे हे ते सत्संग करदे। जेह्ड़ी तनखाह होंदी, ओह् तनखाह साधु सेवा च होंदी। प्रेम। अपना परिवार भी पालना, जीविका भी चलानी ते राम राम भी जपना। एह् बी ते घ्रिस्त कोल नच्चना ना। घ्रिस्त भी चलानी, भगवान गी बी मनाना। इक दिन सेन नाई दी परीक्षा होई। परीक्षा ओह्दी होंदी जेह्ड़ा भगवान दा नांऽ लैंदा। जेह्ड़ा भगवान दा नांऽ निं लैंदा, ओह्दी परीक्षा केह् होंदी? क्लास च बौह्गे ते परीक्षा होग, जे क्लास च बैठे गै नेईं ते परीक्षा केह्? मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां, मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां। मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां, मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां, मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां। दिखदी तपी जंदी दाल। रस्ता नेईं दिखदी तपी जंदी दाल। रस्ता नेईं दिखदी तपी जंदी दाल। रस्ता नेईं दिखदी तपी जंदी दाल। हाए मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदी, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदी, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदी, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदी, तारें दी छावां छावां। खिल्लरे दे बाल ओह्दे, लभदी बरतोई दी। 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 प्रभु दे प्रेम विच निमोझन होई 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 दी। हाए मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। हाए मैं कित्थे जावां, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदी, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदी, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। तारें दी छावां छावां, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदे, तारें दी छावां छावां। मेरा दुख पुट्ठा करदे, तारें दी छावां छावां। जां कोई सती ऐ ते जां कोई जोगन। जां कोई सती ऐ ते जां कोई जोगन। जां कोई रोगन, जां कोई बजोगन। जां कोई रोगन, जां कोई बजोगन। जां कोई रोगन, जां कोई बजोगन। जां कोई रोगन, जां हाए मैं कित्थे जावां, तारी दी छां छावां। हाए मैं कित्थे जावां, तारी दी छावां छावां। मेरा दुख तुप्पा करदी, तारी दी छावां छावां। मेरा दुख तुप्पा करदी, तारी दी छावां छावां। तारी दी छावां छावां, तारी दी छावां छावां। तारी दी छावां छावां, तारी दी छावां छावां। मेरा दुख तुप्पा करदी, तारी दी छावां छावां। मेरा दुख तुप्पा करदी, तारी दी छावां छावां। मेरे नैनां विच मुरली वाला आन बसेआ, नैन खोलां के। मेरे नैनां विच मुरली वाला आन बसेआ, नैन खोलां के। मेरे नैनां विच हारां वाला आन बसेआ, नैन खोलां के। मेरे नैनां विच मुरली वाला आन बसेआ, नैन खोलां के। नैन खोलां के, खोलां के, खोलां के, हाय खोलां के। नैन खोलां के, खोलां के, खोलां के, हाय खोलां के। मेरे नैनां विच मुरली वाला आन बसेआ, नैन खोलां के। मेरे नैनां विच मुरली वाला आन बसेआ, नैन खोलां के। नैन खोलदी ते लोकी मैनू पुछदे, हाय पुछदे। नैन खोलदी ते लोकी मैनू पुछदे, हाय पुछदे। कि तू लुब्धेआ शाम सानू वेखदे, सानू वेखदे। कि तू लुब्धेआ शाम सानू वेखदे, हाय वेखदे। दस के नकल सानू होर दसदा, नैन खोलां के। दस के नकल सानू होर दसेआ, नैन खोलां के। मेरे नैनां विच मुरली वाला आन बसेआ, नैन खोलां के। मेरे नैनां विच हारां वाला आन बसेआ, नैन खोलां के। जय हो। मन विच पा गया, हाय पा गया। रब मेरी वाक विच पा गया, हाय पा गया। हो गई मैं हो गई सयापन, अंग अंग रंगिया नैन नूरां दी। मैं हो गई सुहागन, अंग अंग रंगिया नैन नूरां दी। मेरे नैनां विच मुरली वाला बसया नैन फुल्लां दी। मेरे नैनां विच हारां वाला बसया नैन फुल्लां दी। बन के जग विच आ गया, हाय आ गया। बन के जग विच आ गया, हाय आ गया। तिन्नां लोकां विच चर्चा पा गया, हाय पा गया। तिन्नां लोकां विच चर्चा पा गया, हाय पा गया। तन तन दे विच प्रकाश हो गया, नैन फुल्लां दी। तन तन दे विच प्रकाश हो गया, नैन फुल्लां दी। मेरे नैनां विच मुरली वाला बसया, नैन फुल्लां दी। मेरे नैनां विच हारां वाला बसया, नैन फुल्लां दी। नैन फुल्लां दी, फुल्लां दी, फुल्लां दी, हाय फुल्लां दी। नैन फुल्लां दी, फुल्लां दी, फुल्लां दी, हाय फुल्लां दी। मेरे नैनां विच हारां वाला बसया, नैन फुल्लां दी। मेरे नैनां विच हारां वाला बसया, नैन फुल्लां दी। रब्बा कर बदलां दी सांझ, मेरे बुरा न्यारा। रब्बा कर बदलां दी सांझ, मेरे बुरा न्यारा। बुरा न्यारा, वाले न्यारा। बुरा न्यारा, वाले न्यारा। सतगुरा न्यारा, वाले न्यारा। सतगुरा न्यारा, वाले न्यारा। ओ रब्बा कर बदलां दी सांझ, वाले न्यारा। रब्बा कर बदलां दी सांझ, वाले न्यारा। जदूं दे सतगुर मेरे गलियां च औनगे, जदूं दे सतगुर मेरे गलियां च औनगे, जदूं दे सतगुर मेरे गलियां च औनगे। मैं सोहनियां जरियां दस्सां, अज्ज हरां वल ञ्याणा। मैं सोहनियां जरियां दस्सां, अज्ज हरां वल ञ्याणा। हरां वल ञ्याणा, मुरली वल ञ्याणा। हरां वल ञ्याणा, मुरली वल ञ्याणा। रब्बा कर जगतां दी साख, हरां वल ञ्याणा। रब्बा कर जगतां दी साख, हरां वल ञ्याणा। जदूं दे सतगुर मेरे बेह्ड़े विच औनगे, जदूं दे सतगुर मेरे बेह्ड़े विच औनगे, जदूं दे सतगुर मेरे बेह्ड़े विच औनगे, जदूं दे सतगुर मेरे बेह्ड़े विच औनगे। रज्ज रज्ज दर्शन अज्ज हरां वल ञ्याणा। रज्ज रज्ज दर्शन अज्ज हरां वल ञ्याणा। ओ रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हरां वल ञ्याणा। हरां वल ञ्याणा, मुरली वल ञ्याणा। हरां वल ञ्याणा, मुरली वल ञ्याणा। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हरां वल ञ्याणा। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हरां वल ञ्याणा। जदूं दे हरां वल भोग लगांदे, जदूं दे सतगुर मेरे भोग लगांदे, मैं चुप चुप चूड़ियां पवां, अज्ज हरां वल ञ्याणा। मैं चुप चुप चूड़ियां पवां, अज्ज हरां वल ञ्याणा। हरां वल ञ्याणा, मुरली वल ञ्याणा। हरां वल ञ्याणा, मुरली वल ञ्याणा। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हरां वल ञ्याणा। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हरां वल ञ्याणा। जद याद हारां वाली तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। च रोना पेई गेआ। जदों याद हर बाली तेरी आई, अखियां च रोना पेई गेआ। भैड़ी मौत गुलजार दी जुदाई, अखियां च रोना पेई गेआ। जदों याद हर बाली तेरी आई, अखियां च रोना पेई गेआ। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सरकार, रब दी जुदाई कोलों। मेरा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों। मेरा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों। मेरा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सरकार, रब दी जुदाई कोलों। मेरा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों। मेरा भी नहीं करदा। सानू भुल जान भालिया वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान भालिया वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पेई गेआ। जदों याद हर बाली तेरी आई, अखियां च रोना पेई गेआ। भैड़ी मौत गुलजार दी जुदाई, अखियां च रोना पेई गेआ। हर तेरे ने साडे दिल नूं सताया ਏ, ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਡਰ ਤੇਰੇ ਨੇ ਸਾਡੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਤਾਇਆ ਏ, ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ प्रभु दर्शन आया रे। दुनिया दा प्रभु दर्शन आया रे। सानू भुल जान वालिया वे डाढी, अज तू विछोड़े वाली आई। सानू भुल जान वालिया वे डाढी, अज तू विछोड़े वाली आई। अखियां च रोना पै गया। जदों याद हर वेले तेरी आई। अखियां च रोना पै गया। पैनी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। हरदम जिंदगी रंग विचों कमी, साडे नाल दे गए धोखा नी। साडे नाल दे गए धोखा नी। हरदम जिंदगी रंग विचों कमी, साडे नाल प्यार करके दे गए धोखा नी। साडे नाल प्यार करके दे गए धोखा नी। सानू भुल जान वालिया वे, आसां बैठे आस लगाई, सानू भुल जान वालिया वे। आसां बैठे आस लगाई, अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हर वेले तेरी आई। अखियां च रोना पै गया। ओ पैनी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। भागां वाली दे घर संत परौह्ने, कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। हरि ओम। ओह् कुत्थै दफा होई गेदा तूं? है बाहर नहीं। माता लोई दे घर संत परौह्ने। किन्नी भागें आह्ली, किन्नी कर्में आह्ली। लोई माता गी भागें आह्ला आखदे। भागें आह्ली केह्ड़ी जनानी होंदी जेह्दे घर संत परौह्ने? लोई दे घर संत आंदे। ते लोई फार्मलिटी नहीं करदी। जि'यां अस फार्मलिटी करने आं, लोई फार्मलिटी नहीं करदी। लोई गी चाऽ चढ़ी जंदा। लोई सवेरे उट्ठियै भगवान अग्गें खड़ोइयै इ'यै गल्ल आखदी, "भगवान, सब तों भैड़ा दिन उस दिन होग जिस दिन मेरे घर संत नहीं होग।" ते लोई दे घर रोज संत आंदे। बेशक बेचारी अनपढ़ ही, बेशक अनपढ़ जनानी ही, लेकिन लोई करने आह्ली आखे। वर्तमान च लोई गी भागें आह्ला, करमें आह्ला लोई गी आखेआ। पैह्ली आखेआ कि लोई अपने पति दी कमाई अच्छी जगह ला, अपने पति दी कमाई गी अच्छी जगह ला। ते करमें आह्ली ओह् माता होंदी जेह्ड़ी पैसे गी अच्छी जगह ला। लोई गी भागें आह्ला की आखेआ कि लोई समें गी अच्छी जगह लांदी। अपना समां निंदेआ चुगली च नहीं गुजारदी साढ़े आंह्गर लेखा। लोई जेह्ड़ा समां सत्संग च गुजार, तां भागें आह्ली बनदी, तां करमें आह्ली बनदी। इसदा मतलब भागें आह्ली, करमें आह्ली उस माता गी साढ़े शास्त्र आखदे न, जेह्ड़ी अपना समां, अपना पैसा अच्छी जगह ला, ओह्दा जीवन भागें आह्ला बनदा। लोई दी चर्चा इत्थै गै नहीं होंदी, लोई दी चर्चा स्वर्ग बिच भी होन लगी पेई। जेह्ड़ा इत्थै शैल कम्म करदा, ओह्दी चर्चा देवी देवता भी करा दे। इक दिन भगवान कृष्ण बैठे दे अपने भक्तें गी माता लोई दी महिमा सना दे। जि'यां भगवान दी महिमा ओह्दे भक्त सनांदे ना, इ'यां भक्तें दी महिमा भगवान सनांदा। ते माता लोई दे बारे च आखा दा, "धन्न ऐ मेरा भक्त कबीर इस कलयुग दे विच, ते धन्न ऐ ओह्दी पत्नी लोई, जेह्ड़ी साधुएं गी दिक्खियै चाऽ चढ़ी। ओह् दिन सब तों माड़ा होग जिस दिन मेरे घर संत परौह्ने।" ते अज्जै कल्लै दियां लोइयां ओह् न, जे कोई संत आई जा बेह्ड़े ते बुखार पैह्ले गै चढ़ी जाना, पैह्ले गै सिर पीड़ा आह्ली टिक्की खाई जानी। फिर उत्थै उसी भागें आह्ला कोई आखो, उसी नकम्मी आखो। इस करियै भगवान आखा दे, "धन्न ऐ माता लोई, जेह्दे घरा कोई भी कुसै भी समें साधु भुक्खा नहीं रौंह्दा, जिस मौके मर्जी कोई चली जाए, लोई हर समें त्यार ऐ साधु सेवा करने वास्ते।" तां ओह् भागें आह्ली दुनिया च बनी। सारे भक्त आखन लगे, "हे कृष्ण, जिदी तुस कथा सना दे ओ, तुस ते मामूली बंदे दी कथा सनांदे गै नेईं, ओह्दे दर्शन करने चाहिदे, उस स्त्री दे दर्शन करने चाहिदे जिदी तुस कथा सना दे ओ। भगवान दर्शन कराई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "चलो, कन्नै दर्शन करी आन्ने आं, कन्नै तुसेंगी दस्सी आन्ना कि लोई कि'यै नेही ऐ।" तो भगवान अर्जुन गी लेइयै ते आई गे इस मात लोक च, मृत लोक। उस समय आए भगवान जिस समय लोई दे घर ना आटा ते ना चौल, ना चाह ते ना पत्ती। उस समय भगवान लोई दा दरवाजा खड़कांदे। जियां दरवाजा खड़काया, लोई अंदर आई। अग्गे गै मैं सोचा दी ही, अज्ज मेरे घर संत नहीं आए। दरवाजा खड़काया ते बाहर संत खड़ोते दे, संत नहीं खड़ोते दा, बंसी आह्ला खड़ोते दा, संते दे भेस विच। लोई गी चाऽ चढ़ी, लोई गी नंद आई गेआ, मजा आई गेआ। पैह्ले अस दिक्खना, सानू मजा औंदा भी है कि नहीं। जे मजा नहीं आवा ते अस धोखा करा दे अपने आप गी। जे असेंगी ना सत्संग दा मजा आवा ते धोखा होआ, फिर ते बौह्ना नहीं चाहिदा। असेंगी मजा औना सोडा पीने, असेंगी मजा औना हून जिसलै आरती दे बाद भत्त खाने। जिसलै लोई ने दिक्खेआ मेरे घर संत आए दे, फटोफट दरियां बछाइयां बाल्ली ओड़ेआ संतें गी। कोल बेही गेई। भगवान आखा दे, "मां, भुक्ख लग्गी दी, कुछ खला।" पता ऐ कि इस मौके कक्ख निं ऐ। कबीर कपड़ा बेचन गेदा ऐ, ते कपड़ा बेचियै जेह्ड़ा औना समान, उ'ऐ बनना, उ'ऐ ठौकरें गी बी भोग लग्गना ते संतें गी बी भोग लग्गना। साधु गांठ न बांधियो, उदर समाता दे। आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। संत जेह्ड़े होंदे, उं'दे अग्गे पिच्छे हरि होंदे, ओह् गंढां ते ब'न्नदे नेईं। ओह् गंढां ब'न्नन निं आए दे होंदे, ना उं'दा कोई बपारियें आह्ला सुभाऽ होंदा। आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। जेह्ड़े देवी जैसे संत न, उ'नेंगी महाराज जी अग्गे पिच्छे हरि खड़ा। ओह् सोचदे बी है नहीं ते रब पैह्ले गै उं'दे झोलियां भरी ओड़दा। देवी दे नां दी इक ताड़ी मारी। मैं गलत आखा? लोक किन्ना किन्ना स्यापा करदे ते फिर आखदे, "मरिए भुक्खे, मरिए भुक्खे, मरिए भुक्खे।" देवी जैसे संत सवेरे ठौकरें कोल बैठे दे ते दिक्खेआ ते देवी अग्गें एड्डा ढेर लग्गे दा पैसें दा। ते फिर दस्सो, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। देवी कोल ढेर लग्गे दा, नेईं लग्गे दा? ज्योति तू दिक्खा दी। अजें बी सुत्ते दे उट्ठियै न्हाई आया ते देवी अग्गें ढेर लग्गे दा पैसे मत्था टेकने। ते फिर केह् लोड़ ऐ इ'यै नेही गंढां ब'न्नने? जिं'दे अग्गें पिच्छें हरि खड़ा ऐ, उं'दे बोझे ऐवें भरोचे दे होंदे, उ'नेंगी केह् लोड़? जां गलत ऐ? देवी बड़ी खुश होनी ते मेरी तारीफ होनी, हैं? ते स्हेई ऐ भाई। मी अजें न्हाइयै आया ते दिक्खेआ ते मी अग्गें ढेर लग्गे दा। में आखेआ, "देवी, लोक सवेरे जंदे तरकालें मरी जंदे, मुंजी फंडी, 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 फंडी। शामीं उ'नेंगी 10 रपेऽ निं लभदे, तूं कीता बी कक्ख निं ते तेरे अग्गें ढेर लग्गी गेदा सवेरे।" एह् होंदे संत, इ'नेंगी संत आखदे। हैं? इ'यां गै माता रोई, कोल कक्ख निं, ना आटा, ना चौल, ना चाह् ते ना पत्ती, ते आई गेआ भगवान। आखा दी, "मां, कोई कथा सना।" ते माता रोई आखा दी, "संत भगवान जी, कोई कथा सनाओ।" ते संत भगवान होंदे ते कथा सनांदे, ओह् ते कृष्ण भगवान आया, ओह् ते परीक्षा लैन आए दा हा। कृष्ण भगवान आखन लगा, "माता, सत्संग तां सनाया जंदा, पैह्ले भुक्ख लग्गी दी, पैह्ले रुट्टी दा इंतजाम कर, दिक्खने आं अज्ज कुत्थूं खलांदी ऐ।" ते लोक आखदे, "बड़ी भक्तियानी बनी दी, बड़ी भक्तियानी बनी दी, दिक्खने आं अज्ज कुत्थूं संतें गी खलांदी।" परीक्षा ओह्दी होनी ऐ जेह्ड़ा पेपर च बौह्ग, क्लास च बौह्ग, ते जेह्ड़ा पैह्ले गै गेटा दे बाह्र बैठे दा, ओह्दी परीक्षा केह् होनी? ते परीक्षा होवे गै ते बंदे गी पता लगदा कि भगवान दा नांऽ लैना। जिदी परीक्षा निं ऐ, ओह्दा भगवान दा नांऽ च अजें उस दाखल निं होंदा। ते महाराज जी, उस्सा समें जिसलै भगवान संत ने आखेआ, "भुक्ख लग्गी दी ऐ, पैह्ले भोजन करा, फिर सत्संग शुरू करने आं।" हून लोई अंदरा भांडे ठनका दी, बिच कक्ख बी है नहीं। ना आटा, ना चावल, ना खंड ते ना पत्ती। सारे भांडे जिसलै दिक्खे, कक्ख निं लब्भा, फिर सप्पियै बेही जंदी। अंदर सप्पियै बेही जंदी ते रोंदी। क्या आखदी, कृष्ण भगवान, अज्ज इंदी परीक्षा लैन लगा, मेरे घर संत भगवान आए दे ते मैं उंदी सेवा भी नहीं करी सकदी। इन्नी गरीबी। संत भगवान ते भगवान भी आए दा हा ओह्दे घर। सप्पियै बेहियै ते इंतजार करा दी, कुसलै कबीर औंदे न ते कुछ लेइयै औङन ते मैं संतें गी भोग लांग। पर बिच्चा सोचदी, कुतै संत भुक्खे निं टुरी जान, जे संत भुक्खे टुरी गे ते मेरा जप्पे दा राम राम व्यर्थ होई जंदा। नारायण, इ'यै नेहा चाऽ तुसें बी होंदा? जे ते होंदा ते फिर दिक्खी, ते जे संतें अल दिक्खियै तुस पैह्ले सिर पीड़ा आह्ली टिक्की खाई लैंदे ओ ते फिर समझी लैओ रोगी गै बनना, फिर जोगी गै बनना। ते उस्सा समें केह् आखदे, जिसलै तरकालां पेइयां, दिक्खेआ कबीर नेईं आए, फिर बेचारी चोरी चोरी दूए रस्ते राहें जंदी, गली गली फिरदी। कुतै तरसेम दे घर जंदी, "मिगी आटा दोहारा देओ पड़ोसी, मेरे घर संत आए।" ते तरसेम दी घर आह्ली बोली ओड़दी, "बड़ा तू राम राम जपनी ऐ, तू संतें गी रुट्टी निं खलाई सकदी?" फिर जाई बड़दी सरपंचा दे घर, "मिगी चौल देओ, मेरे घर संत आए ते मैं मिट्ठा भत्त खलाना।" सरपंचनी बोलदी, "चल, चल, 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 निकल इत्थूं।" बड़ी भक्ति आह्ली बनी दी। फिर जाई बड़दी लंबड़ा दे घर बेचारी। लंबड़ेआनी गी आखदी, "मेरे घर संत आए, मिगी पड़ोपी आह्ला कोई आटा दे।" लंबड़ेआनी बी जाइयै दरवाजा बंद करी लैंदी। फिर जाई बड़दी तोते दे घर। दिक्खो, मतलब, मैं सना दा, मैं तुसें समझ आई जा। सब मौजू लैंदे, मौजू सारे लै दे बेचारी दा। ओह् गली गली फिरा दी ऐ, सब मौजू लै दे। अज्ज दिक्खने आं, बड़ा संत संत गानी ऐ, बड़ा राम राम गानी ऐ, एह्दी बेइज्जती होनी चाहिदी। ते जेह्दे कन्नै मुरली आह्ला, ओह्दी बेइज्जती नेईं, ओह्दी बल्लें बल्लें। जिसलै कुसै आटा निं थ्होया, कुतै कुछ निं थ्होया, ते फिर घर औंदी, चोरी दिखदी, संत अजें बैठे दे न। भगवान आखदे, "अर्जुन, अज्ज दिक्खने आं कुत्थूं खलांदी ऐ।" ते ओह् बी भगवान दी गै किरपा हा, जेह्दे घरा दुहार निं थ्होआ। ओह् बड़ा गरीब आई गोआ। सारे मूंह फेरी। उस्सा समें फिर केह् करदी? पागल होई गेदी। चाऽ कन्नै, खुशी कन्नै पागल होई गेदी, मेरे घर संत भगवान आए दे। ते संत भगवान नहीं आए दे, कृष्ण भगवान आई गेदे। उस्सा समें सारे रसोई दे भांडे तोड़े बिच पांदी, गंढ बनदी, बस्तर भी गंढ बनदी, भांडे भी गंढ बनदी ते चली जंदी बाणिया दी दुकाना पर। केह् आखदी, "बनिया, मेरे घर संत भगवान आए दे न, मेरे गरीबी दे घर आए। मैं सारे म्हल्ले फिरी आं, मिगी कोई दुहार नहीं देआ।" मेरे पति देव कपड़ा बेचन गए न। जिसलै ओह् कपड़ा बेची औङन ते मैं तेरा दुहार मकाई ओड़गी। पर मेरे घरा कुतै संत भुक्खे निं टुरी जान। क्योंकि मेरे पति देव सत्संग च आखदे न, जिस घरा संत भुक्खे टुरी गे, उस घरा दे पुन्न खत्म होई गे, पुन्न समाप्त होई गे। ते बाणिया भी उ'ऐ लेआ लालची, बाणिया दे मना विच पाप आया, पाप आया। दिक्खेआ, हून इस मौके सी मजबूरी है, फसी दी है, इदी मजबूरी दा फायदा लेना। कुसै दी मजबूरी दा बी फायदा निं लैना। बाणी आखा दा, तुगी दुहार देइयै लैना कुत्थूं? तुगी दुहार देइयै ते लैना कुत्थूं? हां, इक शर्ता पर दुहार लेई जा, जे जिंद गैह्ने। जे अज्ज राती तू मेरे कोल आवें ते तुगी दुहार थ्होई सकदा ई, इ'यां कोई दुहार नहीं। उसलै माता रोई, छम छम रोई। छम छम रोंदी ऐ। हे भगवान, केह्ड़ी परीक्षा लै दा? अज्ज तेरी लोई बिकन लगी ऐ, अज्ज तेरी लोई दा सौदा होन लगा ऐ, अज्ज तेरी लोई गिरवी रौह्न लगी ऐ। बंसी आह्लेआ, कुत्थै टुरी? तू द्रौपदी दी लाज रक्खी ही, अज्ज अपनी लोई दी लाज रक्ख। फिर सोचदी, नहीं, संत नहीं भुक्खे रहंदे। आखदी, ठीक ऐ बाणिया, मैं तेरा वचन पूरा करना, पर पैह्ले मिगी संतें गी भोजन कराई। मेरे घरा संत भुक्खे नहीं जाने चाहिदे, मिगी संतें गी रुट्टी खलाई जान दे, मैं तेरा वचन पूरा करना। बाणिया जल्दी कर, मिगी सौदा पाई दे। अपना आप गिरवी रक्खी आई। सोचा दी मता दुहार चाढ़न, मकान कुत्थों? मिट्ठा भत्त बनाइयै संत भगवान गी खलाई ओड़नी। चौल पुआंदी, खंड पुआंदी ते घ्यो पुआंदी। तौले तौले जंदी। संत बेह्ड़े बैठे दे, क्या आखदे? माता लोई दे घर ओए झुलाया पराना, अज्ज गैह्ने नहीं रखदा कोई बाणिया वे मेरे संत परौह्ने। हाय बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ हाय बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे। हाय संत परौह्ने। कर्मां वाली दे। हाय संत परौह्ने। माता लोई दे। हाय संत परौह्ने। बाणिया कोल जंदी ते केह् आखदी, जिसलै लोकें दुहार नहीं दित्ता, फिर गेई हट्टी पर। केह् आखदी बाणिया गी? ओ बर्तन भी लै लै बाणिया, ते मेरे बस्तर भी लै लै। बर्तन भी लै लै बाणिया, ते मेरे बस्तर भी लै लै। ओए राशन दे मिगी भाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। हाय बाणिया वे मेरे संत परौह्ने। हाय बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे। हाय संत परौह्ने। माता लोई दे। हाय संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे। हाय संत परौह्ने। तो बाणिया दे मना च पाप आई गेआ। जेह्ड़ा भजन करने आह्ला बंदा होंदा, ओह् कुदरती गै सुंदर होंदा। लोई इ'यां दुद्धा आह्ला लेखा चमका दी, क्योंकि नूर हा चेहरे उप्पर। राम राम जपदी ही। साफ मन ही, पवित्र मन ही। जि'नें सदा सड़दे भुजदे रौह्ना ते स्याहियां ते पौनियां होङन। दिक्खो, ओह्दा मूंह ते काला होना। लेकिन लोई राम राम जपदी ही। संतें च अपना समां गुजार, संत प्यारे लगदे। पर सना के भी सूई बड़ी तौले जा। अज्ज आखा दे हे 4 बजे आरती करी ओड़ो। ज्यादा दिन फिर सामने घड़ी भी लांदे। हून घड़ी जेह्ड़ी अग्गें चलन निं देआ दी। साढ़े साहब जी दा आर्डर होए दा लंबड़दार दा कि 4 बजे कोई 1 मिंट उप्पर नेईं होंदा। ते जे टैम बद्ध होई जा ते लंबड़दार पिंड निं बनन देग ते फिर मी कुद्धर जाना? कल भी तुसें कथा सना दा हा। भई गुजरात दे विच भगती बुड्ढी होई गेई ते नरसी भगत आया ते उन्न भगती जुआन कीती। इ'यां मथरे चक्क भगती बुड्ढी होई दी फिरा। ते जोगिंदर शास्त्री आया ते घर घर भगती जागी। हून जे भी इत्थे अंजू दा नां नेईं लेआ ते अंजू ने सड़ी सड़ी कोला आई दी इत्थे। अंजू ने तुप्पियै शास्त्री लियांदा मथरे च। अग्गे ओह् मीना मारदी ऐ कि तुप्पियै नेईं लियांदा। आखदी तुप्पियै नेईं लियांदा। ते गुण बाकी आह्ले बी पौधे दे गाए। अंजू ने बड़ी तुप्पियै लियांदा ते घर घर मथरे चक्क भगती जागी। मैं नहीं आखा दा, आले दुआले आले लोक आखदे कि इस मथरे चक्का च कोई मंगने आह्ला नहीं बनदा। अज्ज मथरे चक्का च घर घर कीर्तन सत्संग होआ दा। करने आह्ला घर काली दा, जेह्दे घर मारे अंदर भरोचे दा सत्संग करना। हैं? मी ते आखा ना भगवान, मुड़े दे ब्याह दा सत्संग ऐ, मालो माल करदे। एह् कारज परमात्मा तुगी सौंपेआ, तू इंदा कारज सवारना। तू आशीर्वाद देना इस परिवार गी। तू जिसी दिन्ना लक्खें हत्थें कन्नै दिन्ना। रातों रात तू कुसै गी सेठ बनाई ओड़ना ते रातों रात तू कुसै गी भिखारी बनाई ओड़ना। काली गी भी इन्ना दे, इन्ना दे कि काली दा भी तिन्न मंजिला मकान बनी जा। इस बारी सत्संग ख'लकी फ्लोर च होआ दा, अगली बारी सत्संग त्री फ्लोर च जाई होग। मैं सना दा हा। तो उस्सा समें माता लोई सोचदी, मता दुहार चाढ़ियै मकान गी। मता दुहार, माता लोई आखदी, "चल मिट्ठा भत्त संतें गी खलाई ओड़नी ऐ।" ते बाणिया केह् आखदा अग्गूं दा, "ओ बर्तन निं लैने लोइये, ते तेरे बस्तर निं लैने, ओ बर्तन निं लैने लोइये, ते तेरे बस्तर निं लैने।" ते फिर माता लोई आखदी, "केह् लैना?" "जिंद रख गैह्ने तूं लोइये नी लेई जा सनेहो दा, तूं लोइये नी लेई जा सनेहो दा, तूं लोइये नी लेई जा सनेहो दा, कर्मां वाली देवता संत परोने, ओ कर्मां वाली देवता संत परोने, ओ माता लोइये संत परोने।" हरि बोल, श्री राम। माता लोई राशन लेआंदी ऐ मिट्ठा भत्त बनाने आस्तै। चौल, घ्यो ते खंड घर आंदी, फिर आखदी, "भाई दे बाणिया, केह् केह् लैना ऐ, बोल केह् केह् लैना ऐ?" उसलै जिसलै जिंद गैह्ने रक्खे। अज्ज लोई अपना आप बंधे रक्खी आई ऐ। धन्न ऐ, हे भगवान, परीक्षा भगवान बड़ी औखी। मोरध्वज राजे दे घर भगवान कृष्ण गे ते आखन लगे, "राजा, भुक्ख लगी।" उन्नै आखेआ, "महाराज, दस्सो, केह् बनां थुआढ़े वास्तै? खीर, पनीर, गुलाब जामुन?" आखन लगा, "राजा, सुन, अस ते खीर पनीर खाई लैगे, ते एह् जेह्ड़ा साढ़ा शेर ऐ ना, एह् ते मास खंदा और खंदा बी ताजा। कोई गल्ल निं महाराज, दो त्रै कोई बक्करे बड्ढियै ते शेरा अग्गें पाई ओड़ना। एह् मास खाना राजा तेरे पुत्तरा दा।" हे भगवान, आरा लै ते पुत्तर चीरियै मेरे शेरा गी पैह्ले पा। भगत मरी जंदा ऐ, भगत मरी गेदा, भगत दे अंदर कुछ नहीं रेहा। नारायण। जिसलै भगतें दी कोई तरीफ करे ते भगत बेचारे रोंदे, "भगवान बचाया, हून बचाया।" उस्सै समें माता लोई मिट्ठा भत्त बनाने लेई राशन लेआंदी ऐ ते केह् आखदी, "चावल बी पा दे बाणिया, ते घ्यो बी पा दे, खंड पाई दे मिगी। भाई बाणिया वे मेरे संत परोए, भाई बाणिया वे मेरे संत परोए, भाई बाणिया वे मेरे संत परोए, ओ माता वाले सारे संत परोए, ओ कर्मा वाले सारे संत परोए, ओ माता लोई सारे संत परोए। महाराज जी, राशन लेइयै घर औंदी, दिक्खेआ संत बैठे, फटोफट न्हांदी ऐ, न्हाइयै शैल पवित्र गिद्दी बनदी, पवित्र चादरा दी गिद्दी बन्नियै फिर संतें दा भोजन बनांदी ते राम राम गांदी। भगवान गी पवित्रता बड़ी पसंद है। मंदर जन्ने हो, पवित्र होइयै जाओ, शुद्ध होइयै जाओ। जिन्ने तुस अशुद्ध होइयै पूजा करगे, थुआड़ी पूजा पुन्न दे बजाए तुसेंगी पाप लग्गना। पवित्रता रक्खो, पवित्रता बड़ी जरूरी। माता लोई सोचा दी, संत भगवान आए दे न, संतें भगवान दा भोजन बनाना ऐ। फटोफट साफ सुथरे न्हाई धोइयै कपड़े पांदी ऐ ते संतें दा भोजन बनाना, क्योंकि इ'यै नेह् लोकें गी भगवान ने पवित्रता जरूरी। अस सोचने कु'न दिक्खा दा? नेईं, दिक्खने आह्ला दिक्खा दा थुआड़े अंदर बी। उत्थें तुस फेल होई गे। पवित्रता रक्खो, भगवान गी पवित्रता बड़ी पसंद। एह् निं उद्धरा तुस कड़ाही च कड़छी मारे, उद्धरा निच्छां मारी मारियै तुस ओह्दे च पानी चुक्की जा करो। थोह्ड़ा जेहा परहेज करना। सरदार लोक जिस ग्रंथ दा पाठ करदे ते मूंहा दूने रुमाल बन्नदे। माता लूई पवित्र कपड़े पाइयै ते संतें दा भोजन बनांदी, केह् आखदी? "ओ न्हाई धोइयै माता लूई, अज्ज लग्गी रसोई।" न्हाई धोइयै माता लूई, अज्ज लग्गी रसोई, ते मिट्ठा भोजन बनाया लोइये नी तेरे संत परोए, हाय लोइये नी तेरे संत परोए, हाय लोइये नी तेरे संत परोए, भागां वालिये तेरे संत परोए, भागां वालिये तेरे संत परोए, माता लोइये तेरे संत परोए। आखदी उस समें माता लोई कन्नै कन्नै भोजन बना दी, कन्नै कन्नै राम राम गा दी, बेड़े संत बैठे दे। भगवान आखा दे, "अर्जुन, चल हां अंदर झांकी मारचै, माई केह् करा दी ऐ, माता केह् करा दी ऐ? सवेरे दी अंदर बड़ी दी, बाहर नेईं निकला दी।" चेहरा चमका दा, जिंद गैह्ने, मिट्ठा भत्त बनाए दा, मिट्ठा भत्त सप्पड़ पदार्थ बनी। इन्नी खुशबू आवा दी रुट्टी च, इन्नी खुशबू आवा दी। अर्जुन आखा दा, "भगवान, तुस आखदे ओ एह्दे खाने गी कक्ख निं, मी इक साल स्वर्ग रेही आए दा, इ'यै नेही रुट्टी मी स्वर्ग च बी निं दिक्खी, जेह्ड़ी इस माता दे हत्थें दी बनी दी रुट्टी।" क्योंकि प्रेम, चाऽ, श्रद्धा, रुट्टी च स्वाद बनदा। ते केइयें दे घर रुट्टी खान जन्ने, एड्डे एड्डे बाल निकलदे गोभी च। महाराज जी, दिक्खो, समां कि'यां से। बालें आह्ली रुट्टी जेह्ड़ी, ओह् प्रेतें दा खाना। समझी लैना, जिस रुट्टी च बाल आया, ओह् रुट्टी प्रेत दा भोजन होई गेआ। जेह्ड़ा उस रुट्टी खंदा, ओह्दी आत्मा बी प्रेत बनी जंदी। बालें आह्ला रुट्टी जेह्ड़ी, ओह् प्रेत दी। ओह् प्रेत दा खाना होंदा। तां जेह्ड़ियां स्यानियां समझदार जनानियां न, सिर खट्टी लैंदियां, कोई बाल निं कुसै रुट्टी दे बिच पांदी। ओह् प्रेत दा भोजन बनदा। जिसलै रुट्टी च बाल गेआ, समझो रुट्टी छोड़ी ओड़ो, ओह् निं खाओ, ओह् रुट्टी प्रेत खंदे। उस्सा समें महाराज जी, माता लोई जिसलै संत दिखदे अंदर केह् करा दी ऐ, बनाए दा मिट्ठा भत्त ते अर्जुन गी केई प्रकार दे पदार्थ नजर आवा दे। इक पासे बंसी आह्ला परीक्षा लै दा, दूए पासे भगवान उस गरीबड़ी गी खट्टा दे बी ऐ, परीक्षा बी लै दे ते खट्टा दे। स्हारा बी देई ओड़दा ओह् बंदे गी, हिम्मत बी देई ओड़दा ओह् बंदे गी। पैह्ले हिम्मत दिंदा ते फिर परीक्षा लैंदा, नेईं ते बंदे दी जरूरत निं ऐ ओह्दी परीक्षा च बंदा पास होई जा। पैह्ले ओह् हिम्मत दिंदा उसी। माता लोई जिसलै अंदर झांकी मारी संतें ते इक मिट्ठा भत्त सप्पन पदार्थ। अर्जुन आखा दा, "भगवान, एह् ते बड़े बड़े राजे महाराजे दे घर इ'यै नेही रुट्टी निं होंदी, जेह्ड़ी रुट्टी इस माई ने बनाई दी। इन्नी खुशबू, इन्नी सुगंध, प्रेम, वासना, वासना बनदी प्यार कन्नै, चाऽ कन्नै। चाऽ होंदी ते रुट्टी च स्वाद अपने आप बनदा।" केह् आखदे? संतां ने जदों चौंकी अंदर मारी, ते जे उ'ऐ जेहा स्हाब होऐ पठानकोट दा, कि पठानकोट इक घर चरण पाए। सरदार आखदा, "महाराज, चरण पाओ।" में आखेआ, "कोई निं पाने।" ते मिगी केह् पता कि इं'दी दौनें जीएं दी निं बनदी। संतां ने जदों चौंकी अंदर मारी, ते सब्भन पदार्थ बनाए लोइये नी तेरे संत परोए, बनाए लोइये नी तेरे संत परोए, बनाए लोइये नी तेरे संत परोए, ओ माता बंदे तेरे संत परोए, ओ माता लोइये तेरे संत परोए, ओ कर्मा बंदे तेरे संत परोए। जिसलै माता लोई दा भोजन बनी, मिट्ठा भत्त बनाए दा बेचारी ने, रुट्टी त्यार होई गेई, हत्थ जोड़ियै संतें कोल आंदी, केह् आखदी? आओ वे संतो, अज्ज भोजन कर लो। संतें दे हत्थ जोड़ियै खड़ोई होंदी, अपना आप बंदे रक्खी आए। थोड़ी थोड़ी चिंता लगी दी ऐ। मना च आखा दी, "भगवान मेरी लाज रक्खेआं। जे अज्ज तेरी लोई बिकी गेई ते तेरे नां गी कलंक लग्गी जाना।" आओ वे संतो, भोजन कर अज्ज खुशी विच लोई समाई बाणी आवे मेरे संत परोने। समाई बाणी आवे मेरे संत परोने। जागां माई वे। आए संत परोने। जागां माई वे। आए संत परोने। माता लोई वे। आए संत परोने। संत खाइयै जान लगे ते आखन लगे, "प्रभु, मेरा गरीबनी दा ख्याल रखियो।" जिसलै संत जान लगे ते हत्थ जोड़ियै अग्गें खड़ोई जंदे। आखन, "प्रभु, मेरा ख्याल रखियो।" हे भगवान, मेरा गरीबनी दा ख्याल रखियो, मेरी लाज रखियो। ते संत केह् आखदे इसी रिवाज गी? खाई पियै संतां जदूं सीस जे दित्ती, खाई पियै संतां जदूं सीस जे दित्ती, तेरी पत रखे रघुराई लोइये नी तेरे संत परोने। हाय लोइये नी तेरे संत परोने। हाय माई वे, हाय संत परोने। कर्मा माई वे, हाय संत परोने। माता लोई वे, हाय संत परोने। भक्त जेह्ड़ा सिर्फ भगवान, भक्त जेह्ड़े, ओह् सिर्फ भगवान उप्पर होंदे न। उ'नेंगी पता होंदा ऐ, भगवान दे बगैरा कोई नहीं सानू खट्टी सकदा, कोई नहीं खट्टी सकदा। दुनिया मंगा करदी ऐ, भगवान खट्टी। संत आशीर्वाद देइयै जा, तेरी पत बंसी आह्ला रक्खे। आए दा कि बंसी आह्ला। बेचारी ने कोई भैड़ा कम्म थोड़ी कीता। की पत रखदा, अच्छे कम्म करने आह्ले दी पत रखोंदी रखोंदी ऐ। उस्सा समें चलिए संत आशीर्वाद देइयै, न्हेरा पेई गेआ, कबीर घर आए। लोई ने पैरें हत्थ लाया, कबीर आखा दे, "लोई, केह् गल्ल? चेहरे पर चिंता भी है ते खुशी भी है। चिंता दे निशान भी है ते खुशी भी है।" आखदे, "महाराज, साढ़े घर संत भगवान आए दे हे।" कबीर आखन लगे, "भुक्खे गे होने। पता, जेह्ड़ा में कपड़ा बेचदा हा, ओह्दा गै भोग लगदा हा भगवान, उ'ऐ साधुएं गी भंडारा होंदा। भुक्खे गे होने।" आखन लगी, "महाराज, में भुक्खे नहीं जान दित्ते।" उन्नै आखेआ, "कुत्थूं खलाई तूं?" जिसलै आखेआ, "कुत्थूं खलाई?" ते रोई पेई, अत्थरू निकली। उसलै माता लोई बड़ी रोई। कबीर पुछदा, "लोई, तू की रोआ दी? संत आए दे ते की रोआ दी?" आखन लगी, "महाराज, अज्ज में संतें दी खातर अपना आप बेची आई दी आं।" बंदे जिसलै आखेआ ना, "में अपना आप बेची आई आं, बंदे पाई आई आं," उस्सा समें कबीर दी अक्खियें चों छम छम अत्थरू बगन लगी पे, पानी बगन लगी पे। भक्त जेह्ड़ा होंदा, ओह्दा जीवन गै भगवान कन्नै होंदा, ओह्दा जीवन भगवान कन्नै। ओह्दे अंग संग भगवान होंदा, इस करी ओह् भगवान कन्नै गल्लां करा दा होंदा। क्योंकि ओह् भगवान गी बार बार फरियाद करा दा होंदा, "भगवान, मेरी लाज तू रख।" और जिसी भगवान कन्नै प्रेम ऐ, ओह्दी निशानी ओह्दियां अक्खां रोंदियां न महाराज। अक्खां रोंदियां गै उसलै न प्रेम दे विच, प्रेम बगैरा कदें नहीं रोंदियां। ओह् अत्थरू नहीं होंदे, ओह् मैल होंदी। हिरदा तां गै शुद्ध होंदा ऐ जेह्ड़ा भगवान कोल होंदा ऐ। कबीर रोए, कबीर ने आखेआ, "लोई, तू बंदे भाई अपना।" उन्नै आखेआ, "भगवान, अज्ज इन्नी परीक्षा लै दा, लोक अग्गें गल्लां लांदे न, लोकें आखना बड़ा राम राम जपदा हा, अज्ज अपनी जनानी बेची ऐ। मेरा कुछ नहीं गरीब दा जाना, धक्के पौने तेरे नाम।" 12 बज्जी गे राती, मूसलाधार बरखा पवा दी ऐ, गलियें चिक्कड़ ऐ, दूसरे म्हल्ले जाइयै बाणिया दा घर ऐ। एड्डी दूर घर ऐ बाणिया दा, जेड्डी दूर इत्थूं शामे दा घर ऐ। गलियें चिक्कड़ ऐ, बरखा पवा दी ऐ। माता लोई सोचा दी, "में कुतै बचन दा झूठी निं होई जा।" बचन बंदे दे कन्नै जंदा ऐ। लोई गी नींदर निं आवा दी, अंदर बाहर फराटियां मारा दी, बरखा बंद होए ते मैं बाणिया दा बचन पूरा करां। कबीर आखा दा, "लोई, तुगी नींदर निं आवा दी?" आखा दी, "महाराज जी, कुतै बचने दी झूठी निं होई जां।" क्या आखदी? बरखा पवा दी, चिक्कड़, नीर पेआ बरसे बाणिया ते बदल पेआ गरजे, अज्ज बचने दा झूठी होई बाणिया वे मेरे संत परोने। हाय बाणिया वे मेरे संत परोने। हाय बाणिया वे मेरे संत परोने। ओ घाटा मारी मेरे संत परोने। ओ तरला मारी मेरे संत परोने। ओ माता लोई मेरे संत परोने। लोई ते बामरी होई। कुतै बचने दा झूठी निं होई जा, बामरी होई। कबीर आखा दा, "लोई, तुगी बचने दा झूठी निं होन देनी। बेही जा मेरे कनाड़े, तुगी बाणिया दे घर छोड़ी आ, बरखा पवा दी।" उस्सा मौके भगत कबीर ने लोई गी कनाड़े चाढ़ेआ। जि'यां अपने छप्पर चों बाहर निकली, अपनी कुटिया चों बाहर निकली, बरखा बड़ी लग्गी दी ही, खट बंसरी आह्ले ने उप्पर छतरी फड़ी कि मेरी लोई उप्पर कोई बरखा दी कणी निं पेई। थल्ला पति ने चुक्के दा, उप्परा मुरली आह्ला छतरी फड़ियै खड़ोते दा। धन्न माता लोई जेह्दे उप्पर छतरी भगवान ने लाई। कन्नै कन्नै बंसी आह्ला चला। संतें गी दिक्खियै चाऽ चढ़ी जंदा, लोई गी सुध बुध नेईं रौंह्दी। होंदा, जिसलै चाऽ मता होवे ते की होंदा। इक घर में गेआ ना पंजाब च, में आखेआ, "गुड़ लेआओ थोह्ड़ा जेहा।" मिगी पता गुड़ होंदा। ते ओह् जनानी परोला लेई आई। ओह्दे उस्सा भांडा ऐ, दोए भांडे होने रक्खे दे, गुड़ा आह्ला बी ते परोले आह्ला बी। परोला जानदे नी, मिट्टी जेही, आन एड्डा मिट्टी दा टुक्कर मेरे अग्गें। चाऽ चढ़े दा मतलब, चाऽ चढ़ी गेदा कि महाराज आए। उसी एह् निं पता लग्गा, में परोला रक्खी आई ऐ, गुड़ रक्खी आई। में आखा, "कुस लैन पागल, दस मिट्टी दा टुक्कर मेरे अग्गें रक्खी, में गुड़ मंगेआ।" ते केई दुद्ध गर्म करन, मी परोला दिक्खी दिक्खियै ते चुप करियै बैठे। जिसलै दुद्धा दा गलास लेइयै आई, ते मी कौली चुक्की ते गलासा च कक्ख निं हा। अपने आह्ला दुद्ध पाइयै लेई आई। तो मी आखा दा, उसलै कबीर झुकदा, मां भगवान उप्पर सतनी फड़दा। बाणिये दे मैह्लें च जंदा, भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े ते प्रभु राम ने सतनी लाई। बाणिया वे मेरे संत करो, लाई बाणिया वे मेरे संत करो, भागां वाली सेवा कर संत करो, कर्मां वाली सेवा कर संत करो, माता मोई सेवा कर संत करो। जिसलै बाणिया दे मैह्लें दे बाहर पुज्जे कबीर, भगत कबीर जी बाहर खड़ोते ते लोई ने कुंडा ठन। अद्धी राती 2 बजे राती दे लोई ने कुंडा ठनकाया। बाहर बरखा पवा दी, कबीर आखा लगा, वचन पूरा करिए। ड्योढ़ी दे बाहर इधर कबीर ते इधर मुरली आह्ला बेही, इधर बंसी आह्ला बेही गेआ, इधर कबीर बेही गेआ। लोई गी आखा दे, जा अंदर। उसी कैह्दा डर, जेह्दे कन्नै भगवान। भगत कबीर जी बाहर खड़ोते ते लोई ने कुंडा ठनकाया, बाणिया वे मेरे संत परोने। आए बाणिया वे मेरे संत परोने। आए बाणिया वे मेरे संत परोने। भागां वाली सेवा कर संत परोने। कर्मां वाली सेवा कर संत परोने। माता मोई सेवा कर संत परोने। बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई। जिसलै लोई अंदर गेई, बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई, ते बाणिया सेज बछाई, बाणिया वे मेरे संत परोने। आए बाणिया वे मेरे संत परोने। भागां वाली सेवा कर संत परोने। कर्मां वाली सेवा कर संत परोने। माता मोई सेवा कर संत परोने। बाणिया ने दिक्खेआ, बल्ब जगाया, लो कीती, लोई, अद्धी राती मूसलाधार बरखा, गलियें चिक्कड़, तेरे पैरें गी कुतै मिट्टी बी नहीं लग्गी दी, तेरे बाल सुक्के, तेरे कपड़े सुक्के, तेरे पैर सुक्के, एड्डी दूरा तू सुक्क सुक्की कि'यां आई? बाणिया हैरान होइयै पुछदा, ते माता लोई आखदी, कि'यां आई? केह् आखदा बाणिया? पैर बी सुक्के लोइये ते तेरे बाल बी सुक्के। बाहर बरखा चिक्कड़, इन्ना गै खोबा लंघी तू आई ते पैर गै सुक्की। कपड़े तेरे उप्पर इक बरखा दी कणी नहीं। पैर बी सुक्के लोइये ते तेरे बाल बी सुक्के, किस बिध सुक्की आई लोइये नी तेरे कौन परोने। दस लोइये नी तेरे कौन परोने। ओ दस लोइये नी तेरे कौन परोने। ओ भागां वाली सेवा कर संत परोने। कर्मां वाली सेवा कर संत परोने। माता लोई सेवा कर। सिरा दा सुक्की कि'यां? लोई निं करी दी ऐ, कैह्ली निं जली दी? जेह्ड़े बंसी आह्ला, दूए च बंसी आह्ला बैठे दा ऐ। आखन लगी, बाणिया, कि'यां आई आं तेरे घर सुक्की मी पैरें दा? मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े, इस करियै पैरें दा सुक्की। ते फिर तू बालें दा सुक्की कि'यां? उप्पर ते होनी चाहिदी ही। आखन लगी, बालें दा सुक्की कि'यां? मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सगली लाई बाणिया वे मेरे संत परोने। लाई बाणिया वे मेरे संत परोने। लाई बाणिया वे मेरे संत परोने। आखन लगी, कर संत परोने। कर संत परोने। माता कोई कर संत परोने। बाणी आखदा, भगवान ने तेरे पर सगली लाई दी, भगवान ने तेरे पर सगली लाई दी, तू सदैन ते नहीं आई दी। एह् दस, तेरे परौह्ने कु'न आए दे? तू ते लोई लोई गै नहीं रेही दी। तेरा चेहरा ते सूरजा आंह्गर लेखा चमका मारा दा। कुत्थै भगवान? कुत्थै तेरा पति? आखदे, ओह् तेरे बूहे दे बाहर बैठे दे। बाणिया सोचा दा, झूठ ते नहीं मारा दी। जिसलै बाणिया जंदा, दरवाजा खोलदा, इद्धर ड्योढ़ी पर मुरली आह्ला बैठे दा ते इद्धर कबीर बैठे दा। बाणिया दौड़दा आया, सिरा परा पग्ग तुआरी ते लोई दे पैरें च रक्खी। आखदा, तू मेरी धर्मा दी मां ते मी तेरा बच्चा, मी तुगी पहचानी नहीं सकेआ, मी तुगी पहचानी नहीं सकेआ। हे मां, मिगी पापिया गी बख्श, मी एड्डा पापी बंदा तुगी बुरी नजर कन्नै दिक्खेआ। जेह्दे कन्नै बंसी आह्ला चला दा, जेह्दे कन्नै मुरली आह्ला चला दा, ओह् सोचा दा हून कुतै कृष्ण ऐसा निं होऐ सुदर्शन चक्र कन्नै मेरा सिर डुआई ओड़े, जि'यां शिशुपाल दा डुआया। बाणिया डरी गेआ, पग्ग खोह्लदा, लोई दे पैरें च रखदा। ते जेह्ड़ा भगत होंदा, जिन्ना मर्जी ओह्दा कुसै ने अपराध कीते दा होवे, इक बारी बंदा ओह्दे अग्गें हत्थ जोड़ी ओड़े ते ओह् माफ करी ओड़दा। भगत च बड़ी दया होंदी। लोई दे पैरें उप्पर डिग्गियै सिर रक्खियै रोंदा ऐ, आखदा, "मां, तू मेरी मां ते मी तेरा बच्चा। तू मेरी धर्मा दी मां, पुत्तर कपुत्तर होई सकदा, मां मां गै रौंह्दी ऐ, मिगी बख्श ते इक किरपा कर, बड़े पाप नहीं कीते ते बड़ा बाद्धी तोले दा, इस करियै मां ऐसी किरपा कर जेह्ड़ी तेरे संत औंदे न, मेरे बी संत आने चाहिदे, मिगी बी भगत बनाई, मेरे उप्पर बी किरपा कर, मेरी गुरु बनी जा, मेरा कल्याण करी ओड़े।" पापिया दा सिर तू पग्ग लाई के बाणिया पैरां विच ढै पेआ, ते मैं बचड़ा तू माई माए नी, मेरे औनगे परोने, सस माए नी, औनगे परोने, रागां बजदे कर संत परोने, कर्मां बजदे कर संत परोने, माता लोई दे कर संत परोने। श्री राधे। आखदा, मां, मिगी बी रस्ते पाप भुल्ले दे हे। ओह् रस्ता दस, जिस रस्ते तू चला दी है, मेरा पापिया दा बी कल्याण होई जा। मेरे बी संत औन, मेरे बी सत्संग होन, मेरे बी भंडारे होन, जि'यां तेरे रोज आंदे न, ओह् केह्ड़ा रस्ता ऐ? ते माता लोई आखदी, बाणिया, जे तुम्मी घर संतें गी बुलाना चाहना, रब दा प्यारा बनना चाहना, ते इक कम्म कर। उन्नै आखेआ, मां, जो आखगी सो करङ। ओ झूठ ना बोली बाणिया, ते पूरा तोली, पास कुदया लाई बाणिया बे, तेरे औनगे परोने, सारे बाणिया। आखा दा, "ठीक ऐ, में अज्ज दे बाद च झूठ बोलना बंद करी ओड़ङ, पूरा तोलना बंद करी ओड़ङ। अज्ज दे बाद जेह्ड़े तू रस्ते पागी सत्संग, मी बी कन्नै लेई जागा, क्योंकि मैं तेरा बच्चा, तू मेरी मां।" पुत्तर भैड़ा होई सकदा, मां थोड़ी होई सकदी। ओह्दी पापिया गी बचाई लै। नोई गी दया आई, तरस आया। बच्चा बनी ऐ। लोई आखा दी, "हून जेह्ड़ा जेह्ड़ा भी रस्ता दस्सनी, ओह् फड़ी जा। झूठ नहीं बोलना मां, ते पूरा तोलना, पास कुदै लाई माए नी मेरे औन दे।" लास्ट बंद ऐ, लास्ट, ओह्दे बाद च आरती ऐ। लास्ट बंद च माता लोई आखदी जे संतें गी घर बुलाने ते कादसी, कादसी गी सत्संग करा कर। छोड़ी ओड़ बाड़ियां पाप करना, तेरे कन्नै ना हट्टी जानी, ना तेरे कन्नै कोई संसार दी दुनिया जानी, तेरे कन्नै सत्संग दियां घड़ियां जानियां नी बाणियां। हर कादसी घर सत्संग रक्खी ओड़ा दा। अज्ज भी कादसी ऐ। बाणी आखन लगा, "ठीक ऐ मां, हर कादसी गी मेरे घर सत्संग होग।" महाराज जी, अज्ज बाणिया दा घर भी स्वर्ग बनी गेआ। स्वर्ग बनाओ अपने घर। लड़ी लड़ी, लड़ी लड़ी, लड़ी लड़ी तुसें अपने घर जेह्ड़े ना भूत खाने बनाई ओड़े। घर अपने बनाओ आश्रम, मंदर। लोई मिली ते बाणिया दा भूत खाना भी मंदर बनी। केह् आखा दे लास्ट बिच माई? लोई आखदी जे रब दे बनना ही संत बुलाने नहीं ते इक कम्म करेओ हून फिर। ओ राम राम कहना बाणिया, देई ओड़ेआ मंत्र। जा हून एकड़ा मंत्र भी कृपा कर। केड़ा? ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना, सब दा करेआ भला बाणिया, वे तेरे संत खलोने। आए बाणिया वे तेरे संत खलोने। आए बाणिया संत खलोने। संत खलोने। माता लोई संत खलोने। बस बाणिया भगत होई, बाणिया ने लटाना शुरू करी ओड़ेआ। बस, मुफ्त बंडन लगी पेआ। पैह्ले सड़े दे गुर्दे उप्परा सिक्कड़ नहीं तुआरदा। अज्ज बाणिया गी लोई मिली, गुरु मिलेआ, बाणिया दी चाल बदली गेई, बाणिया दा जीवन बदली गेआ, बाणिया दा घर बदली गेआ। संत बंदे गी बदलदे न, संतें बगैरा बंदा बदली नहीं सकदा। मैं शुरू च सत्संग शुरू कीता हा, अज्ज धड़ी कुसा दा भला होया ते संतें द्वारा होया। संत मिलदे ते बंदे दा जीवन इ'यां गुलाब दे फुल्लां आंह्गर लेखा खिड़ी जंदा महाराज। संत मिलदे। भागें आह्ली दे घर संत परौह्ने, कर्में आह्ली दे घर संत परौह्ने। ते जिन्ना चिर बंदे दे पुन्न होन, राम दी कृपा होवे, इन्ना चिर गै संत भी बेड़े बड़दे। जिसलै पुन्न घटी जान, राम कृपा घट होई जाए, ते संतें दा भी आना बंद होई जंदा। पक्की गल्ल है महाराज, पक्की गल्ल है, अनुभव है मेरा, तजर्बा है मेरा महाराज। और जिन्ना चिर संतान समझी लैना, शुक्र है मालका, शुक्र है, धन्यवाद तेरा भगवान, शुक्र है तेरा। ये मेरा अनुभव। साढ़ा श्याम पंडित दी गुआही, श्याम पंडित दे म्हल्ले दा, नमें शैहर दा, श्याम पंडित जी इस चीज दा गुआही है। अग्गें प्रार्थना कि परमात्मा इंदा कारज तुसें करना, बच्चे गी आशीर्वाद देना, लंबी आयु दा, और उंदी कमाई च बरकत होवे, और परमात्मा बड़ा सुंदर कारज करे। जियां नरसी दा मुड़ा ब्याहेआ हा, कबीर दी कुड़ी ब्याही, इयां भगवान काली दा भी कारज तू सुधारना है। तो अज्ज सत्संग इत्थै मेरा लास्ट भजन है। ओह्दे बाद च आरती, आरती त्यार करो। हो जाइए गुलाम नजना। वृंदाए सामने होवे श्याम रजना वृंदाए। सामने होवे श्याम रजना वृंदाए। जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ, जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ, सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ, सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। नचना पैंदा, नचना पैंदा, श्याम दे सामने नचना पैंदा, श्याम दे खातर नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा, सामने होवे श्याम नचना पैंदा, सामने होवे श्याम नचना पैंदा। जब रात मलारे अखियां चों अत्थरू बगदा वे, जब रात मलारे अखियां चों अत्थरू बगदा वे, लोकी कमली कमली आखन लग जावे, लोकी कमली कमली आखन लग जावे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ, सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ, सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद च आलू खाओ। अज्ज कादसी ऐ बड़ी बड्डी। हे गिरधर तेरी आरती गाऊं, श्याम प्यारे तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे।